बापूजी कह दियो के कीं भी मांग लियो, पर अब मांग ल्यां के? कदी कीं मांग्योड़ो भी तो कोनी ने। के मांगां? और हाँ, गुलाब है ने, बीको तो मांगणे को एक्सपीरियंस है, बीं कन चालां, वो आपणी जरूर सहायता करसी। रुक तेरी। अरे गुलाब तू अठे भुआ जाऊं जाऊं करे, फूफो लेण नी आ गयो, मैं तेरे कने आण लाग रियो हूँ। क्या खातिर? अरे यार, मने तेरे में एक काम है। एक काम है। मोड़ी। सो नाश कर दियो खाबा को। अरे घणो फूट रहतो यार। देख रे कोन चाली जा तेरे कमीण। अरे यार, मेरे चिंता हो री थोड़ी सी। क्या की? आ बैठ, बैठ बात कर। हाँ। के यार, चालणो कोनी आवतो। अरे यार, मैं थोड़ो सो दिमाग पर प्रेशर हो ना, मैं देखियो कोनी तने यार। के प्रेशर आ गयो तेरे? तने ध्यान है, अबार मेरो ब्याह होयो। होयो ने, घणा नाच्या तेरे ब्याह में। तो नाच्या जकां ने छोड़, मतलब सासरा ने एक शर्त राखी है। शर्त राखी है? क्या की? बे तने ध्यान है, दायजो तो कीं दियो ही कोनी हो। कणा दियो, कीं कोनी दियो। पण बे कहे कि म्हे म्हारी बेटी ने एक चीज देणी चावां। अच्छा। जणा कहे कि थारे जी में आवे ने जकी चीज मांग लियो, बा ई दे देस्यां। तो मांग ले, क्या दिक्कत है? अरे यार, मांग ले कठे हूँ तो, मने तो मांगणे कोनी आवे। अच्छा, तेरे समझ में कोनी आ री? ठीक समझ में आ री यार। तू है ने, बांकी छोरी आजादी मांग ले, कह दे म्हाने थारी छोरी आजादी दिला दो। के मजाक करे यार? तो शुरुआत कुण करी? यार, हेल्प कर मेरी यार। मने मांगणो कोनी आवे यार भाई। मांगणो न्यारो कोनी आवे, मांगणो तो आपणे खून में है बावळा। अरे भाई, मैं तेरी बात कोनी कर रियो, मेरी बात कर रियो हूँ। अरे ने, 3 दिन में मांगणो है, नी बाद में शर्त ही कैंसिल हो जाली, कीं कोनी मिलेलो फिर। 3 दिन पड़्या, घणा ही पड़्या बावळा। अरे आज तीसरो ही है भाया। अरे तो बावळा 2 दिन के करो फिर तू? चौथे की तैयारी। चौथे की तैयारी? कीके? मेरे। तेरे चौथे की तैयारी? हाँ। चौथे की तैयारी? अरे वो होवे ने, जके दिन व्रत राखीजे, चांद देखीजे, बींकी तैयारी। अरे वो चौथे की कोनी, वो चौथ को व्रत होवे, चौथ को व्रत। अब मने के ध्यान, म्हारे खातर तो कोई राख्यो कोनी ना, मने के ध्यान। भाई, ऐसा लखण है तो कुण राखसी, थारे चौथा ही बणसी। अरे तू बीने छोड़ यार, तू या बता मांगणो के है? आज तीसरो दिन है, जे आज नहीं मांग्यो ने तो फिर कीं मिलेलो ही कोनी। तू मने बता मांगणो के है? दे भाई, बता तो द्यूं, पर आधी हिस्सेदारी लागेली। के कह्यो? तने यार सुणे तो की याद कोनी, हर बात ने दो बार बताणी पड़े। तू यां कर, कान वाली मशीन मांग ले। के? मतलब कि जको चीज मने मिलसी, बीं मूं आधो हिस्सो तू लेसी? हाँ। जणा टाल कर फिर। ठीक है, कोई दिक्कत कोनी, देख ले, पर आज को ही दिन है, बाद में तने कीं कोनी मिलेलो। यार चल ठीक है फिर, आधी पांती तू ले ले, पर बता तो सरी मांगूं के? आ ही ने बात, मैं बताऊंगी, तू गाड़ी मांग ले। अरे उतनी औकात कोनी म्हांकी। घर मांग ले। अभी टूटे टाबरां को आपां कीं करस्यां? पैसा मांग ले। अरे कर्जो ले तो ब्याह करिए। कूलर मांग ले। ना। अलमारी मांग ले। अरे ना रे। फ्रिज मांग ले। अरे ना, ना, ना। टाट बकरी होला बे मांग ले। भेड़ मांग ले। ना। खेतो ही लो, खेत मांग ले। अरे सही कोनी रेसी। तो फिर तू एक काम कर, तेरो भाई कुंवारो ही है, एक छोरी मांग ले। बीं में यार दिक्कत हो जीसी। के? आधी आधी पांती आपणी। जरा बड़ंदा, बड़ंदा। एक काम कर। हाँ। आपां क्यों ग्यार करां? आगला जद कहे, तो आगला ने सोचण दे ने। आगला ने आपां जा रिया कह देस्यां कि थारे घरां जकी सैनूं महंगी और बड़ी चीज है ने, बा थे एक दे द्यो। आपां क्यों टेंशन राखां कोई की? आपणे फिर टेंशन ही कोनी, बे जाणे बांको काम जाणे। वाह यार, तेरे में ओ टैलेंट है, जदी तो मैं तेरे कन आयो यार। भाई, तू तो मेरी है ना एकदम बोझ ही हल्को कर दियो। चल ठीक है फिर, मैं जाऊँ और आ ई चीज मांगूँ। अच्छा, स्याणो बेसी है के तू? आधी आधी पांती की बात होईड़ी है। हाँ। सागे चालस्यूं मोट्यार। चाल भाया। आजा फिर। चाल फिर। जूता नया ले आऊं। प्रणाम करूं बापूजी। खुश रहो, खुश रहो। ओए, जूता नया ही है। ए टाबर कीका? ए जाबर जी का। जाबर जी का? हाँ। डोल ढंग देखता तो लागे, ठुंडा में जाण सा लागे। ठुंडा में कोन जा, चार कुआं पर जसी। हाँ। तू बेइज्जती कराने ले गए मेरी। अरे बापूजी, थोड़ा मजाक किया है। हाँ, तो मजाक तो होगी होली। थोड़ी सासू जी ने बुलाओ ने। हैं? याली ने। के करासी? मैं भी तो थोड़ा मजाक कियो ने। अब होगी बापूजी। हाँ। तो इसलिए? हाँ। तो सोच लियो के? हाँ, सोच लियो ने, एकदम बढ़िया तरीको। चलो ठीक है, सोचो तो शुरू। तो के सोचो? बता दूं के? तो बापूजी, म्हाने बा चीज चाहिए जिकी थारे घरां सऊं तो महंगी यानी कि कीमती है और सऊं बड़ी है, है ना? हाँ, बा ई चीज चाहिए म्हाने। हैं? आपणे घर में तो सऊं महंगो वो बांस है, तो 70 दे दे, सऊं बड़ो तो वही है, कीमती वही है। बांस की गिर आगे दिखे। के सोचा लागा बापूजी? एक मिनट सोचण दो मने थे। अब सोचण छोड़ो, मैं तो सोच लियो। अब थे ही बता दो थाने के चीज लेणी बा, मैं थाने दे देस्यां। अब आपां कठूं बता द्यां, आपां ने तो खुद ने ही ध्यान कोनी। एक काम करो, म्हाने कीं ध्यान कोनी, थे ही सोचो, थारे घर की चीज है, थे देस्यो ने जकी मैं ले लेस्यां। अब थे ही सोचो। मैं पाणी पी रहा हूँ, पछे थाने बताऊं। हाँ ठीक है, अब किन की सोचसी। ओ के मांग लियो जवाईड़ो? ओ तो धर्म संकट में आ गयो। के द्यां, के न द्यां, समझ बारे। अरे छोरा सरवणिया, अरे बेटा बारे कुण बोले रे? अरे बारे तो पिंकी के घर वाला है माँ। माँ? माँ। अच्छा, तो जवाई मांगे सऊं महंगी चीज, और एक बेटे के लिए तो माँ ही हो महंगी, और माँ तो अनमोल है। अरे बेटा सरवणिया। बेटा आऊं माँ। अरे बेटा, बाने कोई चा पाणी पा, ठंड में तपा बाने। सोचे की कौन सी? सोची होलो किन की तो, लागे बापूजी आगे। हाँ तो पावणा, मैं सोच ली थे के मांगियो। की सोच लियो? भळे थे की भी सोचो लो, आपां ने के, आपां ने तो चाहिए, दे देसी आपी। सही है। सोच लियो के? हाँ। अरे सोचा बाद में थे, चादरो दो, रठ लागण लाग रे, सगू जी चादरो दे। अब कल मत ले आ। रठ पड़े बापूजी, जणा तो फैशन में आ गयो। आजकल टाबरियां ने फैशन ही ले बैठी। हाँ। थे तो मत करया। अब थे सोचो के है बा बताओ। तो मैं तो सोच लिया हूँ, थे कोई फेरबदल करो तो कर सको। ना, ना, म्हे म्हारी बात पे टंगेड़ा रहस्यां, थे जकी चीज सोचियो ना, म्हाने बा ई दियो। हाँ, म्हे तो बा ई लेस्यां। हाँ। अरे ओ ज्यादा क्यां बोल री, को के रोल है? मेरो तो पूरो आधो रोल है। बा मैं थाने बाद में बतास्यूं बापूजी, पहले थे चीज बताओ म्हाने के दे रहे हो? मतलब चीज बा ई लेर जास्यो थे? हाँ, बा ई लेर जास्यां म्हे तो। मतलब खाट आंट रहे तो, ए तो माँ ने लेर ही जासी। तो सोच लियो और ही, फेरबदल करो तो कर सको, नी फेर मैं कोनी नटण दूंला। नटे म्हारा दुश्मन है। म्हे तो लेण ने आया, म्हे नटण ने थोड़ी आया। थे बा चीज ल्या द्यो, म्हे लेर म्हारे घरां जावां। क्यों भाई? सही है, लेट हो रही है। तो लेट क्यों है, लियो आप ल्या द्यां। हाँ, ले आओ फिर। अरे ओए, आधी पांती देणी ना भूल जाई। अरे कोनी भूलूं यार, ल्याण तो दे। बात होड़ी है ने, तो तने मिलसी, टेंशन ना ले, तू बैठो रह चुपचाप। जणा ठीक है। ठीक है बेटा, मने तो घणी याद आवे बी छोरी की। तो अब जणा छोरी की नी भेजां तने। बेटा, तेरे जांगलो बेटो सन देवे भगवान। हाँ, देसी माँ, सन नी देसी म्हारे जांगलो बेटो तो। बोलता दे शासन और ले रहा है, ढंग की चीज देसी। हाँ। बैठ माँ, आराम। पगां लागूं। हाँ, राजी रो, जीवता रो। ल्यो पावणा, थांकी अमानत संभालो। ओ, दादी माँ देसी के, ल्यो दे दियो। ना, ना, दादी माँ कोनी दे, दादी माँ ने ही दे रहा। मतलब थे दादी माँ ने ही दे रहे हो? हाँ तो पावणा, थे मांगी सऊं महंगी चीज, तो म्हारी माँ महंगी म्हारे कोई चीज कोनी। थे बिया बोली बड्डी, तो गांव में सऊं बड्डी म्हारी माँ ही है। माँ को के करस्यां रे? मने के ध्यान के करस्यां, आधी पांती तेरी है, तू जाणे, आधी पांती मैं ध्यान राखसूं। मने तेरे पर पहली शक हो कि तू कोई ढंग की चीज मांगी कोनी सके, पजा दिया मने। नहीं, मैं मेरी सोच से मांगतो ना तो कोई ढंग की चीज मांग लेतो। हाँ तो पावणा थाने लेट हो री नी, पण हाँ, आ और सोच ले पावणा, म्हारी माँ ने कोई चीज की तकलीफ नी होणी चाहिए। अगर कोई तकलीफ हुई नी तो माँ ने तो पाछी ल्याणी ही ल्याणी, सागे प्रिंकली ने ल्याऊंला। सोच ले चंद्रमा। ले ला जा, तेरे चक्कर में के कहना रे, गा तो जासी की जासी, सागे गला ऊंडो और लेर जासी। आई है मांगण वालो। बापूजी, थे थोड़ा सा साइड में आओ ने, थारूं बात करनी है। हाँ, जाओ। हाँ तो बोलो। देखो बापूजी, बात या है कि मने तो पहली ध्यान हो कि थे देण तो नी देस्यो। हैं? अरे मतलब कि थाली माँ ने देस्यो। हाँ। क्योंकि थारे लिए तो थाला माँ ही सऊं महंगा और सऊं बड़ा गांव में, बा तो मने ध्यान ही है। जणा मने तो ई चीज को ध्यान हो कि थे बा नी देस्यो। हाँ, सही है। पण थे ई म्हाले भायले ने देख लियो ने। हाँ, भायलो के? हाँ, गुलाब, इने मुंह करी। देखो, कित्तो भोळो, कित्तो मासूम, एकदम शरीफ है। देखते ही दया आण लाग री है मने तो। हाँ, बात तो दिखण लाग री है। इको है ने, माँ को सुख कोनी लेड़ो। अच्छा, दुख लेड़ो है ये? अरे बापूजी, मैं या कहणो चाह रहा हूँ कि बापड़े की ने, की माँ के पैदा होणे पहली मरगी। अरे, आ के बात हुई? पैदा होणे पहली मरगी? अरे थाने बेरो पाड़ के करनो है, बस मरगी। अच्छा ठीक है, रो मना, चुनाव टाइम एक वोट कम बोलो। हाँ, तो मैं या कहणो चाह रहा हूँ। हाँ। कि जिकी थे दादी माँ ने दे रहे हो ना? हाँ, हाँ। बा थे बीने दे दियो। अच्छा, म्हारी माँ ने बाने दे दियो। हाँ, क्योंकि बीके माँ को सुख कोनी लेड़ो, लाइन सुख भी मिल जिसी। हाँ, आ बात भी सही है। मैं एक बात बताऊं थाने, वो थोड़ो शर्मीलो है। अच्छा। वो नटा नाटी करेलो। पण थे ने धिंगाणे दे दिया। हाँ, देणे तो मैं रहूँ। ठीक है ने? बिने बेरो नी पड़नो चाहिए कि बीके माँ को दुख हो, ठीक है ने? ना, ना, आ जाओ। अच्छा। के बात हुई रे? अरे मैं सलटाया मैटर ने। सलटा दियो। हो। तेरे संग इश्क तारी है, तेरे संग एक खुमारी है, तेरे संग चैन भी मुझको, तेरे संग बेकरारी है, तेरे संग इश्क तारी है, तेरे संग एक खुमारी है, तेरे संग चैन भी। यार सुनील। हाँ? तेरे सुसरे का चाल चलन ठीक कोनी यार। हैं? कितनी देर मने बुरी नजरों देखण लाग री। अरे बे तेरे हूँ बात करनो चावे। बापूजी, हूँ कर ल्यो थे बात। हाँ तो पावणा कही जकी बात सही है। हाँ सही है, इकी केड़ी सही है, बात सही। जा ठीक, फिर दे दे थाने। दे दे, दे दे। अच्छा ठीक है तो ले माँ, खड़ी हू, तने पावणा सागे कोनी जाणो, पावणा भायला सागे जाणो है। अरे बेटा सरवण, ई बुढ़ापे के मायने कठे भायला के सागे भेजे है तू? अरे डेनी राम नीसरी गे, क्यांकी भायला सागे जाए तू? थे डेनी ने भेज रहे हो क्यों उसके सागे? और तू के कहे हो कि सेटिंग कर दी मैं? अरे तो मैं आ सेटिंग कर रह्यो कि तू मेरे सागे इत्ती दूर रहे, तू बात करी आधी पांती की। मैं तेरे बारे में सोच गयो कि तू आधी पांती लेर के करसी, तो मैं पूरी तने दिरवा दी। मैं के करूँ पांती को पूरी, कोई लाश ने ले जा, मैं कठे मेलूं, मेरो की की डेंती ले जाई जाने घरां। बापूजी, बापूजी। हाँ? वो ये कोनी माने, मैं थने बताऊँ ना, थोड़ो शर्मीलो है। अच्छा, अच्छा। वो नटक है, ठीक है, धिंगाणो करो एक सागे, जद लेसी हो। धिंगाणो तो कर लूंगा। हाँ, तो ले जा कोनी के? मैं क्यों ले जाऊं? खर्च टाइम मेरे गले घालो के थे, मैं कोनी ले जाऊं। हाँ। अरे ले जानी पड़सी। मैं कोनी ले जाऊं। अरे मैं कोनी ले जाऊं, कोनी ले जाऊं, कोनी ले जाऊं, मान गयो। मान गयो ने, मान गयो। मान गयो नी? मान गयो। ये क्या मान गयो? अरे मान गयो कोनी? अरे मान गयो, अरे मान गयो, अरे मान गयो, अरे मान गयो, अरे मान गयो। हाँ, मान गया तो। मान गयो। मान गयो रे, मान गयो रे, मान गयो। अरे मान गयो रे। अरे गुलाब, हाँ। किसी रही पार्टनरशिप? ऐसी रही रे। ए दुनिया खेल तमाशा, ए टेढ़ी मेढ़ी भाषा। हाँ, तो वीडियो थाने किसोक लाग्यो कमेंट करके जरूर बता दे और लाइक करनो तो भूले ही ना। और सागे डाउनलोड करो विंजो गोल्ड एप्लीकेशन ने और गेम खेलो और पैसा कमाओ। और जीतेड़ा पैसा ने थे पेटीएम, बैंक और यूपीआई के माध्यम से विड्रॉ कर सको। तो जल्दी जाओ और गेम खेलो और पैसा कमाओ, लिंक है डिस्क्रिप्शन में।